जबरी उगाती सूरज भगवान अरे देवर जी रउआ सब त मुहाई जा कठुआ तनी कब गोसैया निकली है कब रख देब आई हो दादा बहजल बाटे तीन तोहर गजबे धान सीन कैसे जबरी उगाती का सूरज भगवान के ननद जी के कहाला में पड़ गईनी हम जी कहाँ मालू कइले गोसैया बलम जी तू का जनलुआ दू दिन भूखल का तू जनलू हो खेलाया सान धनिया पातर छितर बारू में हरारू लागे छोड़ दे परान धनिया ऐसे बोली जाने परब ई महान के कह के तू हाथ कइले बारू पहिला छठ कैसे जबरी उगाती सूरज भगवान के रउआ सबे के मजाक के सुझता चिड़ई के जान जाओ लइकन सन के खिलौना ना पियाब चाहवा बहजल बाटे तीन ताहर गजबे धान सीन कैसे जबरी उगाती का सूरज भगवान के चीर के बदरिया जब निकल है पूर्व से आँखिया निरेखता देख मल के घर से बस कुछ देर औरी लगले में फाटी जब बदरिया हो इच्छा तो हर पूरी धनिया बेटा खातिर कोइले बारू बहरत कोसिया भरी हा जरूरी धनिया कालो अखिलेश परत कोई बात मान के कह के तू हाथ कइले बारू पहिला छठ कैसे जबरी उगाती सूरज भगवान के अरे जाड़ा लागता है राजा तनी कुछ दिन और अरे तनी दिन प्लीज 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 बहजल बाटे तीन ताहर गजबे धोनी सीन कैसे जबरी उगाती सूरज भगवान के प्रेम से बोला आदित्य गोसैया की